Baby, happy Rose Day. मोर बर कोई दूसरा खोज दे। काबर अइसने काबर बोलत हस वो? अरे मोर रोनहा, मजाक करत रहे हों, कैसे करथे कहिके। चल ना, एकाध शायरी सुना। हाँ, ले सुनात हँव। वाह वाह कहिबे, है ना? हाँ। सूरज के जाती, चंदा के आती। वाह वाह, वाह वाह। सूरज के जाती, चंदा के आती, तोर से ज्यादा तोर बहिनी ही खांटी। ते काबर करथस छेड़ी छेड़ा रे, छेड़ा रे, छेड़ा रे। बेबी। हाँ? ए साल के वैलेंटाइन डे में मोर लिए का लात हस? मोर पास तो पैसा नहीं है, कैसे करों? हमन वैलेंटाइन डे में ना, अउ वही दिन ना हमर पड़ोसी के बबा खतम हो गए। हेलो मानसी, I love you यार। ते मोला प्रपोज करत हस पगला? हाँ। मैं तोला बेस्ट फ्रेंड मानथों, मैं तोर बारे में ऐसे कुछ नहीं सोचों, ते मोर अच्छा वाले फ्रेंड हस। तो ठीक है, अच्छा वाला बेस्ट फ्रेंड मानथस, तो अपन सहेली नेहा ला सेट कर दे मोर बर। चल रख कुकुर कहीं के। जब मैं लॉकडाउन ला अकेला गुजार सकत हूँ, तो ये वैलेंटाइन का चीज है। तो चल कुकुर खाओ। चल। हेलो। कोई प्रपोज थोड़ी ना करिस? नहीं यार। हाँ तो I love. ऐसे प्रपोज तो सब कोई कर देथे, कुछ अलग कर तो शायद हाँ भी बोल दहाँ। रुक, तेरे को बताते। मोर से बिहाव कर ले चुड़ैल, तोर दाई ला बनाहाँ सास, तोर ददा ला बनाहाँ ससुर। मोला तो पता है ते चुड़ैल हस, लेकिन तोर खातिर महूँ बन जहाँ असुर। तो संगवारी हो, कोन कोन मोर जैसे हो, जेन ला वैलेंटाइन डे के दिन फूल तो फूल, एक ठो पत्ता तक नहीं मिलने वाला। जतका लड़की देखे हूँ सब बेकार है, मैं जतका लड़की देखे हूँ सब बेकार है। मोला तो बस मोर यादव लड़की से प्यार है। संगवारी हो, मैं आज अपन बाबू ल केहेंव, बाबू मोर हाथ खजवात हे, लगथे आज मैं कोनो ल पीटहाँ कहिके। तो वो कह दिस, भाई, जानता रहे ले पीट दे कहिके। साला ये दुख काहे खतम नहीं होता बे? मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।